रउआ कोई नहीं है तो हमारा निक लगल है हमहू कोई लोग तो रउआ ठीक है लगल मेल कबूल मारा पर यही तरह करत रहे कब रउआ करी कब हम करी ना जी कब रउआ के हिजा कदी कब हम जा कोई जा कदी यही तरह करत रहे कब अब अच्छा दिखाओ है सावरिया सावरिया रे सावरिया रे रे जब सावरिया बायन में बाट रामायण के चौपाई राम रामायण के कर्म नसाए सोर ठाके सोहबज दोहा बेदहा बता जमी है जात नाही कबहू बेलाए। हार्दिक स्वागत हमारा बीएसएफ के जवान मलिकार। देखिए बात कहे खातिर दिमाग के जरूरी बा उतना दिमाग रौरा बसना है ना ऐसे कि बात कहे खातिर खोपड़ा चाहिए और वो खोपड़ा नहीं खे ना और वो खुपड़ी बा मानव जीवन में कबो तीन को बात भुलाए के चीज ना हो काका बचपन के यार जवानी का प्यार और बुढ़ारी के बुखार लड़काई आई जवानी में बदली जाए जवानी भी आई बुढ़ारी में बदली जाए अब फिर बुढ़ारी आई तो बदली ना कमांड काटी डायरेक्ट लेके ऊपर सीधा चली जाए अपना जीत के गीत अपने ना गावे के चीज हो ना जैसे रौरा अपना जीत के गीत खा सका होता है कहतनी कि हम अभी सीखतनी रौरा सीख गइल बा ओए में एकरा में जीवन भर सीखे के बा ई ऐसन साम विद्या हो ये ऐसा हमनी के दुगोला के गाय कहलिया एकरा में जीवन भर चाचा सीखे के बा आजीवन मरे के दिन तक एकरा में सीखही के बा अपना जीत के गीत गाइबो लोग के मर जातना तीत लागी हे कि बबुआ इनकर मति विपरीत बा ई बची है कब जब इनका के रांची वाला ली है सो हां जी रांची बगल खाना में दवा खाती हम बाउर बोले वाला कौन निहारे ना रउआ निमन से जानत बाकी रउरा सब मानत नहीं कि बेरी बेरी हमरा मुंह में अंगूरी कइले रहत बेरी बेरी मुंह में अंगूरी करते कि जल्दी बोलो और उन्हें के करता आके लगत नहीं हमरा भिरी नाचे आज निर्गुण में आइल बनी जा त निर्गुण गावल अति जरूरी बाटे देखिए एगो खाड़ है निर्गुण सुनाओ तनी बड़ी ही बढ़िया एगो निर्गुण का भाव मन करो लगाओ त बेटा अर्जुन लगा त देखिए गायकी का खसा गायकी के विशेषता दिखाओ तनी ये शरीर क्या है इस शरीर एगो पर्चा हो और पर्चा जल जाला और मृत्युलोक पर एगो चर्चा ही रही जाला इस शरीर ये पर्चा हो इस शरीर हमनी के चाचा पर्चा हो पर्चा जल जाई सिर्फ चर्चा रही जी कौन जैसन करब करम उसने तारा फल भेटाई काहे कहनी एगो विद्वान के बड़ी ही सुंदर हमरा निर्गुण मन पर बाबा शर्त निझारो अरे छोड़ी के जाई है सुगाना माया किसे कहते हैं खासा
हती मुटी बात बनू ई हती मुटी बात छोड़ दे तो ई होई ना हो ई होई ना माया किसे कहते हैं किसे लोग कहेला कि घर हमार हो परिवार हमार हो संसार हमार हो तो सब कुछ राउर हो तो हमने के प्रेमधर बाबा परम पिता परमेश्वर का धाम चल गए ये माया जो वस्तु अपना नहीं है और उसी को हम लोग अब अपना समझते हैं और उसी का नाम माया है। आज पूरा परिवार के इतना बढ़िया फुलवार लगौने आज फुलवार के रखवार जे रहल हमने के स्वर्गीय प्रेमधर बाबा परम पिता परमेश्वर का धाम चल गए का है माया के मोहलिया रे कदी छोड़ी के गई है सुगा हार्दिक हार्दिक स्वागत करम वंदन अभिनंदन करो ए शोकाकुल परिवार के काहे कहनी चाचा जी कतनो खियाई दूध मक्खन मलाई घरवा पिरान के छन मेरे पाराई हार्दिक स्वागत करम वंदन अभिनंदन करो देखिए अपना समधी जी के नाम पर हजार हजार रुपए दिले बनी वंदन अभिनंदन स्वागत करम नारायण जी बनौले रखी कतनो रो रखिया दी पिया दी और चाहब कि अपना पिताजी के अपना घर में रख ली इस संभव नहीं एह लोक कवे के नाम है मृत लोक बेटा अर्जुन स्लो हो जा एह लोक के नाम है मृत लोक ए जब मृत्यु सत्य बाटे जे करा जहां से भगवान जे करा के लेके चल जा कहीं रह मृत्यु कही के आई कि हम आवतनी काहे कतनो खियाई दूध मक्खन मलाई घरवा पिरान के छन मेरे पाराई लई के झूमल ई हो लाई के झूमल देखनी हां हमनी के माई बहन भी अरे हार्दिक स्वागत अच्छा भैया कहने के बहुत अच्छा रे गीत गौने हां ई तो अहो भागवा जे उतना माइकवा पर कहे के देखी मनीषा जी गावत नहीं हम काहे नहीं किरवर से मुंह लड़ाव अपना मने सोची रहा हम काहे रे मुंह नहीं खिला गो काहे यदि इहे प्रोग्राम कहीं चावरा में रहित नु तरौरा के अबे दिखा देती कि हम के हई अभी रौरा के दिखा देती चावरवा में रहित सामने लोग तरी हमार माई बहन तो जहां माई बहन लोग बैठल बा अरे वो एगो लेडीज हो के मुंह पर आके बेरी बेरी नाचतनी हमरा तो मन लगे उठ के नाच दी बाकी और हम जान बकस देनी का भइला रे का कोइला का कुछ कोइला का अरे तार हिस्सा मारी ले लो केवन मरलसी यही हो कोनो बात देखे दाल घी में गिर जाए चाहे घीवा दाल में गिर जाए वंदन अभिनंदन स्वागत नारायण जी पद प्रतिष्ठा बनौले रखी ए बाबूआ कतनो खियाई दूध मक्खन मलाई घरवा पिरान के छन मेरे पाराई स्वर्गीय हमने के प्रेमधर बाबा के नाम पर फिर अनगिनत रुपए दे के सम्मानित के लिए बनी वंदन अभिनंदन स्वागत नारायण जी पद प्रतिष्ठा बनौले रखा चाचा हसिया उड़ाई रे सुनील चाचा हसिया उड़ाई रे पति छोड़ी के जई है सुगा हसिया उड़ाई रे पति
छोड़ी के जई है सुगाना मास्टर स्वर्गीय हमने के प्रेमधर बाबा का समझी बानी 51 रुपए दे के सम्मानित के लिए बनी कहते कि रौरा के जेंट्स लो देता हमारा के लेडीज लो देता ना वहाँ के चारों पुत्री और वहाँ के हमारा बीएसएफ के जवान भैया के परिवार वो पूरा फैमिली आकर के नाती पोता नतीनी सब लोग आके आशीर्वाद दे जवा हार्दिक हार्दिक स्वागत कैल तो यहाँ के छिहा कुल बनी रहो एगो खिस्सा कलबो मुहावरा भोजपुरी में बेटा लगो रहो जे ना देखल गोठो हो ओकरा के देखा तो भूसा हो चलो झूल से की गाता करे सही कहनी है कि ना सही सही गीत के अंतिम पद बा निंदिया हराम करी ओह दिन के रतिया ओहे ना बाबू लवटी पिट के रोइबा छतिया आदमी मरे वाला जो ना घरी मर जाला चाचा ओ घरी जदी रात खडेट क गोल बनी आ लइका बाहर बा तो लाश के राखल जाला काहे खातिर ई बबुआ ओई है बबुआ ओई है तब ई लाश जाई तो सब लोग जागो रही आ ऊ अगिला सुतर रही तो ओ दिन के रात हमने के डिस्टर्ब हो जी काहे खातिर अरे बाबू हो बाबू इहे माया है जदी हमनी के भीरी अमर के कोनो वरदान रही चाचा तब बाबा को भैया पिया के जिया देती बाकी होके लोल वाला बात बाना नितिया हराम करी ओह दिन के रतिया ओहे न लवटी बाबू पिट के रोइबा छतिया मनीषा जी को गौर फरमाइएगा हमारे बात को चटनी चाटे के चीज चटनी खाए के चीज ना हो नाची नाचल बढ़िया हो बाकी एक खाला तनी में झलक देखो नहीं उहे ब्यासी अब माने कोनो होनी के बैंड के कोन हैरान हो जाए कि दूगो गीत जाना तनी जा उठा के फुफती लगा नचनिया में गिनती हो जाए तो मैं हमनी के नचनिया में गिनती हो जाए यदि हम ओढ़नी ओढ़ के लागी नाचे तो हमारे लौंडा में गिनती हो जाए और रउआ दुपट्टा ओढ़ के नाचे लगी तो लेडीज में गिनती हो जाए कैसन कोनो गलती नहीं किन कहो नहीं नहीं आ कोनो गीत क्या करते आई आई अरे ई रोगवा छोड़ हम के हम छोड़ावे के पड़े ना ना अरे ई चीजवा छोड़ी को बार कही अच्छा अब रो लइका नहीं खिनु ना खाए लगाने दो हो जाओ हां भैया आवे लागल अरे तो सीधा को के भात दाल खाता नहीं कहा तो बुरा थोड़े का ना तो भोजपुरी भाषा तनी मनी तोप के बोल देबे तब लोग जाजी बाऊ भोजपुरी दुअर्थी भाषा अरे लहरी पछताई ई रे बेटा अर्जुन तनी चौगुन बाजी दिखाओ ले ले बेटा अमरनाथ पछताई अरे पछताई रे कदी नाव धाले के अरे छोड़ी के जई है सु छोड़ी के जई है सु छोड़ी के जई है सु ओहे ना बाबू लवटी पिट के रोइबा छतिया लहरी
छोड़ी के जोई है सु छोड़ी के जोई है सु छोड़ी के जोई है सु